जोहार राज, मु नारायणगढ़ हमने के चैनल नारायणगढ़ पे में स्वागत है। राज 1996 के 2 जुलाई में जन्म लाभ कर आशा आज जवान है। जवान आशा के राज कमर ढीला है, कमजोर है। काहे कमजोर है, ये प्रश्न के उत्तर खोजे हमने ये वीडियो शुरू करी। तो आशा है ये वीडियोटा में हमने प्रश्न के उत्तर खोजे के राज सब मान सहायता करबा। तो चलो राज, तो राज हमने जाने 1996 के 2 जुलाई में आशा जन्म होला। आशा जन्म भाकर साथ साथ में हमनी के आदिवासी के माझे यूनिटी अलग, हमनी के हक लगे हमनी आवाज़ उठा के पारलन। हमनी के जेना सुविधा माना है, हमनी मोटामोटी लिख पा रहा। तो मोटामोटी काम होए है, भालो काम होए है, हमनी के आशा आवाल पीछे। लेकिन दुख बात है कि जो 2016 जो इलेक्शन होत रहा है, जो इलेक्शन समय रहा है, जो कैंपेन चलत रहे इलेक्शन के, तखन से हमनी के आशा दुई भाग में विभक्त होल। एक भाग में स्टीफन लकड़ा और एक बखरा में रहे हमनी के आदिवासी टाइगर बोले, आदिवासी टाइगर प्रदीप नाग सर। लेकिन दुख के बात लगे जे नेता मन आदिवासी मीटिंग गिला में कहत रहे, आदिवासी के बुझाए और पाखना से जाए एके बात है के। तो आहे नेता मान आज काहे बुझ नहीं पाते है, मोर प्रश्न आहे। ओ नेता माने आहे आज काहे जाति के स्वार्थ में एकत्रित नहीं होते? ओहे नेता मान काहे आज एके संगे একটা प्रोग्राम करके नहीं पारा छे? ओहे नेता मान आज काहे একটা सिद्धांत में उपनीत होए के नहीं पारा छे? प्रश्न होल हमनी एरकम बहुत झगड़ा झगड़ी के हम आदिवासी राज के मन में। एकेर उत्तर देख पारबा गमके प्रदीप नाग सर, गमके स्टीफन लाकड़ा सर? যদি পারবা হলে प्लीज हमनी के बतावा। दुख লাগে যখন কি हमनी के নিজে নিজে মাঝে কাজিয়া ঝগড়া দেখ পাওন, हमनी के নিজে आरोजन के हमनी ब्याह से मैसेज करन। सोशल मीडिया ली हम प्राय पावन जे हमनी के একটা नेता मान दूसरा नेता के ठट्ठा करेला, मजाक बनाएला। काहे काहे आज हमनी नेता होय कि हमनी के जन छोट छोट कथा मान बुझ नहीं पाती? काहे यदि हमने नेता माने बुझ नहीं पाई तो हमने के साधारण आदमी मान हमने कैसे नहीं बुझ पाबो? आशा के लेकिन हमने के मन में जन आशा रहे, जन भरोसा रहे, आज लहे लहे हमने आदिवासी मान के मन से दिल से लहे लहे उड़ जाते हैं। मन दुख के बात लगे हमने एखन इस समय में हमने सरकार संगे झगड़ा करे काम रहे, सरकार के घर में हमने के हक लेकिन हमने के आवाज़ उठाए काम रहे, उसमें हमने का करती, हमने निजे निजे मादे झगड़ा लगती, काजे लगती, सोशल मीडिया में हमने उल्टा पुल्टा मैसेज करोती, उल्टा पुल्टा स्टेटस देसी, उल्टा पुल्टा पोस्ट करोती। काहे राज हमने के बुझे के समय आई गेले और हमने के स्पेशल हमने नेता मान के कहा के जाऊँ देख जात के लिए काम करता, हमने सपोर्ट कराती, हमने के देखाई के और मैंने काम करा था भाल लगे जौन हमने के आदमी हमने के लिए काम करो थे। तो हमने समाज के समय दिख नहीं पाते, उमान जेहेतु समय देते तो हमने उमान के जितना परसेंट सपोर्ट करो थी। लेकिन उमान যদি हमने के लेके যদি नाटक करी, धोखाबाज करी तो कैसे नहीं बतावा, मन दुख लगेला। मैं स्टीफन सर के पार्टी के और प्रदीप नाग सर के पार्टी के এটাই कह আবার না আমি সব একসঙ্গে লাইক হইকেন हमने समाज के लिए काम करबो तबे ना ভাল লাগে, तबे ना हमने के सत्य में उन्नति হয়। लेकिन हमने দেখবই হলে গম পাবই যে 2016 के जोटा इलेक्शन के कैंपेन चलते रहे तखन से हमने के आशा दुई बखरा में बखरा हो गए। तो हमने ये कथा से गम पाते जे यहाँ पक्का राजनीतिक जाल है, राजनीतिक अंक है। यदि नहीं रहता हले ये इलेक्शन समय में हमने के आदमी मान हमने के आशा दुई बखरा में बखरा नहीं होते। राइट, हमने के राजनीति दरकार है, लेकिन देख सब संगठन किसमान संविधान रहे और संविधान मते चलवाटे हमने के कर्तव्य है के, हमने के दायित्व है के। जे मान आशा के कर्मकर्ता मान যদি हमने के ओ संविधान के যদি ध्यान नहीं दी, सम्मान नहीं करी। तो একটা সংগঠন কেসন চলে পারে बतावा। হ্যাঁ রাইজ, মই এটা মানে पूछे के चाहो ना हमनी के नতুन छोड़ा छोड़ी मन के चांस देवा। हमनी के आशाटा एक होए के लगी, एक होए के काम करा, तबे हमनी के सही मतलब हमनी के उन्नति है। हमनी आवाज़ के हमनी सरकार घर में बुलंद करे के परबे, आशा उठे के परबे तागड़ा से। मतलब नहीं पराई, काहे नहीं परे हे हमने माঝে काज होला कि हमनी के डिमोटिवेट हो जावे, हमनी के मन भांग जाए है, का का कोनो गारंटी नहीं है आगे। तो राजनीति करे का है भाई, राजनीति करा हाँ आपत्ति नहीं है, लेकिन आशा से साइड में जे काम करा ना, आशा के रह के दुटा संगठन करबा, आशा भी करबा राजनीति भी करबा, तो এটা ওটা ঠিক नहीं। संविधान है ना, आशा के संविधान में এটা नहीं के जन्म जानार मते। लेकिन हमने आज आशा भी करो थी और राजनीति भी करो थी, এটা बहुत दुख कर बात है। क्या राजनीति करे दरकार है, जमान हमने के नेता मान है राजनीति करो थे, उमान राजनीति में जखन जाए लगे का होल हमने जो समाज के हमने के समाज के जोटा समस्या मान है मान कोनो दिन आवाज़ नहीं उठेल विधानसभा में नहीं उठेल। तो यहाँ किसुमान स्वार्थपर कारण भी रहे पारल बोले के मोर मोके लागेला। तो जी ना हक किसान ना है किसान नहीं जाना, लेकिन मैं आशा के मैं हेटाई अनुरोध करे खोजबो बा हमनी सभी चाहन जे आशाटा एक हो, एक हो के हमनी समाज लगे काम करो। हमनी के जोटा मेन मुद्दा है के एसटी हमनी के मियादी पट्टा पर काम हो, कंट्रोल से जोटा घटना घटत है ओके जो प्रतिवाद हो काम रे जैसे ना होते जैसे हो प्रतिवाद करो हमनी करे दरकार रहे। হ্যাঁ রাইজ, মই এটাই কাহে চাहो ना जे हमनी के जेमान उठकावत है नतुन छड़ा छड़ी मन जेमान पढ़ाई सड़ी करत है मन कम से कम जातिटा के लीड करा, समस्या के लीड करे के लगी तबे होई। लाइक मैं भावन जे खाली हमनी के संगठन करले नहीं होई, संगठनबाजी तो करे दरकार है, लेकिन मैं भावन जे खाली हमने संगठन करले नहीं होई, हमनी के निजे कैरियरटा के फर्स्ट बिल्ड करे के लगी, फर्स्ट कैरियर बनाए के लगी। हमने यदि ভাল से लेखा पढ़ा करबो है, ভালো काम খুঁজবই, काम करके हमने घरটাকে डेভेलपमेंट करे के लगी। माने मैं এটা कहे चाहतिन जे समाज के हाला चिल्ला चलत है, हमने आशा के छोड़ के आशा के भरोसा में रह नहीं पारबे, जोनटा देख पाती तो हमने आशा के खाली आशा में रहबो होले नहीं होई। हमने व्यक्तिगत भावे हमने किछु काम करे दरकार है, और कई मन हमने व्यक्तिगत काम करत है मन के are हमने उत्साह दे के दरकार है। और मैं हमने छोटा छोटे मन के हेटे कहे खोजतन कहन जे हमने भी निजे पढ़ाई लिखाई के संगे हमने दुनियादारी भुलाई के हमने निजे घरटा के हमने समय देख पारती, हमने घरटा के हम काम करे पारती, तो हेटा हम डेवलपमेंट है गया। और जेमन आरो छोड़ा मन के मैं अनुरोध करबो जे हमने जे जात लगिन काम करा, भालो से करा, निस्वार्थभावे काम करा, तब ना जेता उन्नति होई, लेसन নাই হয় না। तो मैं एटा थोड़ा थोड़ा मैं टॉपिक थोड़ा मैं टच कर लूँ, तो मैं माफ़ी भी चाहन यदि मैं कोनो भूल कही कोनो भूल बोल दही हले मोके क्षमा करबा। मैं ना जानल उतना भालो से, लेकिन मोर जोन जोन बात मान देख पान, जोनटा सुन पाथी, देख पाथी, बुझ पाथी, मैं हरटा के मैं वीडियो के माध्यम से मैं और सबके सामने भेजे चाहन, बोले चाहन ई वीडियो के जरिए। तो এটাই लास्ट में भाबो जे आशा जे मन करा तो भाल से आशा करावा, हमने भी सपोर्ट करबे जितना पारन, हमने भी जाति लगिन काम करे शुरू माने करबोई। और जेमान लेखा पढ़ा करा था मन भाल से लेखा पढ़ा करा और निजेर कैरियर के भाल से करा, यदि हमने निजेर कैरियर मान के देखबोई, हमने फाइनेंशियली स्ट्रांग होबोई, तो हमने समाजटा तो डेवलपमेंट হয়। মানে কি ডেভেলপমেন্ট মানে কি যদি মোর উন্নতি হতে মানে সমাজকে থোড়া একটা অংশ মানে একটা তা হতে ডেভেলপমেন্ট হচ্ছে। যদি আমি সবাই নিজে নিজের কথাকে ভাববই, যে ডেভেলপমেন্টকে ভাববে সজবই, হলে আমি সমাজটা সব ডেভেলপমেন্ট হয়ে যায়, কাহে নাই। लेकिन हमने एसेंस सोचना नहीं लगी, हमने একটা বহল মন से हमने आगे जाके लगी, हमने जे ए মই करबो नहीं देबो, मोर देखी उ करी, ऐसे हिंसा बाजी कर नहीं। तो हमर अनुरोध है, बेसी नहीं बोले चाहम जे हमनी आशा एक हवा, हमनी के सबके दाबी हो गेले, आशा एक हवा, हम सपोर्ट नहीं करबो। ऐसा किस्म बात के चर्चा करे के लगे हमने खाली सोशल मीडिया में खाली पोस्ट कर लेना है, रिएक्ट कर लेना है, झगड़ा कर लेना है। हमने सही मतलब में हमने के प्रैक्टिकली काम करे के लगे तबे हो। तो राइज तो एडे बोले जाऊन जे आशा ভাল से जोंडा भांग जाए, जोंडा दुई बाखरा में हो जाए, ओटा एक हो के हामी सबै बोले के लागि हमनी जितना पर हमने एक चर्चा करो दरकार है, सभी चर्चा करो और जल्दी से एक हो के हमनी के आवाज़ के बुलंद करो, हमनी के आवाज़ के उठाओ, तबे हमनी के हक मान जल्दी से मिली, नहले बहुत समय लग जाए। और राजनीतिक जा घटना मान होते और जे मान राजनीतिक हमनी के मान उमान समाजटा के लिए थोड़ा चर्चा करो। मन राजनीति में अगल पीछे हमने समाज पूरा भुलाई जाएला, वैसे नाले तो नहीं हो नहीं समाजटा डेवलपमेंट नहीं हो नहीं आरो नीचे जाए चल जाए तो हम का हो बोलो। तो राइज एहटे रहे आज के वीडियोटा। तो आशा है राज मन बेनाई पापा যদি কারো মনে দুঃখ পৌঁছে, তো মোটা এটা আশা করুন दुख नहीं पाए, दुख पाए হলে জানাবা, मैं सुधार के लिए कोशिश करबो। तो ठीक है, आज के वीडियो में यहाँ में शुरू करते हैं, नेक्स्ट वीडियो में सबके लोग पाबो। तो तब तक ले बाय, सबके जोहार।